रसमलाई ना शुणिला मात्रे पाटिरे पानी आसी जाए। आउ आज आम यही रसमलाई रेसिपीटी बनैबा किंतु बिना छेनारे। शुणिकी आश्चर्य लगुच ना, रसमलाई बनैबा ताहा भी पुणी बिना छेनारे, एटा केमती संभव? हाँ आज्ञा, आपण माने ठीक शुणिले, आमे रसमलाई बनैबा ताहा भी पुणी बिना छेनारे। एटा बहुत ही जूसी स्पंजी एवं सॉफ्ट थाए, पाटिरे देला मात्रे यह मिलै जिवो आउ बहुत ही जल्दी मध्य बनी जाई थाए। आपण समस्तिंकु मो चैनल बेक एंड कुक बाय सिनु को अनेक अनेक स्वागत। जदि आपण माने मो चैनल रे नुआ अछंदी दया करी मो चैनल टी को सब्सक्राइब करि नियंतु ओ पाखरे थिबा बेल आइकन बटन टी को प्रेस करंतु, ताहाले आगु को आपण को मोर नुआ वीडियो रो नोटिफिकेशन मिलि जिवो। ताहाले चलंतु जमा देरी न करिकी आमे ए रेसिपी टी को फटाफट बनैबा स्टार्ट करिबा। बर्तमान देखो मु गोटे पैन नहीं नहीं एवं पैन रे गोटे टीस्पून रो घी दे देछि। आउ एठी मु देसी गुआ घी व्यवहार करुछि। तापर देखो घीटी टिके गरम हो गला परे आमे एठी हाफ कप सुजी दे दबा। आउ सुजी आपण छोटो दाना नबा पई ट्राई करंतु। आउ एहाकू आमे भलो भाबरे भाजी कि नै नबा, माने आमे याकू से पर्यंत भाजीबा जे पर्यंत यार कंचा गंधटा न पळै जाईछि। आकू जमा भी कलर चेंज करिवेनी, जस्ट आमर जेमती सुजी रे घी पक्के कि जेना भाजिले जेमती हल्का टिके फुली जाए ना, से पर्यंत ही आकू आमे भाजिबा। आउ ए सुजी भाजिला बेले आपण गैस रो फ्लेम टाको पूरा पूरी स्लो रखंतु, नहले बेले बेले एटा बेसी भाजी हो जाए। तो से हिसाब रे आपण याकू भाजंतु। तापर देखंतु मोर एटा एबे भाजी हो गलानी, तो मु कोन करबी ना एठी खीर ऐड करबी। मु एठी टोटल 1.5 कप रो खीर एठी देइची, आ खीरटा टिके गरम करके देइची। तापर देखंतु मु एठी आधा बैच रो खीर ऐड करची, आ आधा बैच रो खीर रखी देइची। आ आपण याकू ऐड कला परे ना खीरटा कंटीन्यूअसली एम्ति कांस्टेंटली आपण ताको मिक्स करंतु। तापर मिक्स कला पर देखंतु मु बाकी जहा खीर मोर बंची थिला सेटा भी मध्ये मु एठी देइ देइची। आ देला परे आकू गोटे स्पैटुला साहाय्य रे भलो भाबरे मिक्स करके नै नउची। आपण एहाकू एई भळा बे कंटीन्यूअसली मिक्स करंतु। जदि आमे कंटीन्यूअसली मिक्स न करिबा ना, ताथरे जो लम्स अछि ना से लम्स गुडी को रही जिवो। तो एई भळा बे कंटीन्यूअसली मिक्स करले एटा तळे भी लागिबोनी, आउ भलो भाबरे एकदम गोटे बढ़िया जंतणी हेकी आर बाहरिबो। तापर देखंतु मेटी चीनी मध्ये ऐड कर देछि हाफ कप रो। आ चीनी देला परे आमे एहाकू आउ थरे मिक्स करि नबा। जनरली चीनी देला परे ना एटा आउ टिके पानिया हे जाय थाए, कारण जेहेतु चीनी रे मध्ये माने चीनीटा मेल्ट हो जाय थाए ना, सेति पयका एटा टिके पानी भळे एम्ति जाए थाए। किंतु आमे ताकू कंटीन्यूअसली मिक्स करले एटा आराम से जंतणी फॉर्म रे आसी जिवो। देखंतु आमे चीनी ऐड कला परे केमती एटा टिके एकदम माने पानिया पानिया भळे हे जायछि, किंतु आमे याकू कंटीन्यूअसली मिक्स करि चलिबा। आ एई टाइम रे आपण गैस रे फ्लेम टाकू स्लो रखंतु। तो स्लो रखिला परे कोन करिवे ना, आपण एई भळा बे मिक्स करिवे। देखंतु मु एई भळा बे कंटीन्यूअसली मिक्स करि चलथिली। तापर देखंतु गोटे बहुत बढ़िया आरो डो हे जायछि। तो आमे कोन करिबा ना, वर्तमान एथरे टिके हल्का सॉल्ट ऐड करिबा बैलेंस करिया पई। मु जस्ट 1/4 टीस्पून रो सॉल्ट ऐड कर देछि। आ सॉल्ट ऐड कला परे आमे याकू मध्ये भलो भाबरे मिक्स करके नै नबा। आ तापर देखंतु मिक्स हे गला परे आमे कोन करिबा ना, गैस रो फ्लेम टिको ऑफ करि नबा। आ ऑफ करि सारला परे आमे याकू ढांकी करी छाडी दबा। आउ एहाकू हल्का उषुम हवा पर्यंत ताकू साइड रे रखि दबा। तापर देखो मुझे क्षीर नहीं नहीं पाखापाखि 1 लिटर मुझे कंचा क्षीर नहीं। आउ आमे याकू गोटे कड़ाई रे ढाली नबा। आ ढाली नहीं कि क्षीरटी को फुटिबा पई आमे एठी दबा। तापर देखो मु टिके क्षीर मध्ये काढिकी रखी देइची। मु कहिबी परे आपनको ए क्षीर रे आमे कोन करबा। तापर देखंतु मु क्षीरटी को कंटीन्यूअसली मिक्स करि चलची। तापर मिक्स हला परे आमे कोन करबा ना, गोटे फुट्टा आसिला जाय दबा। जेतो आमे कंचा क्षीर यूज करछे ना, ताको भला भाबरे फुटेई नबा। तापर देखंतु क्षीरटी एठी हल्का फुटी गला परे मु कोन करची ना, एठी चीनी मध्ये ऐड कर दिची। और चीनी मु एठी 1/3 कप चीनी ऐड करची। और चीनी ऐड कला परे मु याकू कंटीन्यूअसली मिक्स कर दोची। मिक्स कला परे आपण कोन करबे ना, गैस रो फ्लेम टाको टिके स्लो रखिबे। आउ देखंतु मु एठी 1 टीस्पून रो इलायची पाउडर मध्ये ऐड कर देची। और इलायची पाउडर ऐड कला परे आको आउ थरे मु मिक्स करके नै नउची। मिक्स करके नेला परे आमे कोन करिबा ना, जे क्षीर आमे काढी के रखिथिले ना, से क्षीर रे मु टिके हल्का फूड कलर ऐड कर देची, येलो फूड कलर। तापरे आमे एठी एटा देई दबा। ता द्वारा माने परफेक्ट हमको रसमलाई रो टेक्सचरटा मध्ये पळै आसीबो। जदि आपण पाखे केसर अछि ना, ताले केसर मध्ये आपण एई भळा भाबे क्षीर रे पक्के किरी केसर रो क्षीरटा एठी देई परिबे। ता द्वारा मध्ये आर कलरटा बहुत बढ़िया आसी जिवो। तापरे देखंतु हमर जो सुजी थिला एटा हल्का माने उषुम हे जाईची। तो एई टाइम रे आमे कोन करबा ना, एठी गोटे छोटो टीस्पून रे हाफ टीस्पून घी ऐड करि नबा। आ घी देला परे आमे याकू भलो भाबे हाथ साहाय्य रे एई भळा भाबे आपण दळी कि नै नियंतु। जेमति आमे अट्टा चकटी गोटे डो प्रस्तुत करू, तो सेई भळा भाबे गोटे एठी डो आपण हाथ साहाय्य रे चकटी कि एई भळा भाबे नै नियंतु। देखंतु एटा केते सुंदर एकदम नरम हेची। तो नरम हैला परे आमे कोन करिबा ना,
याकू गोटे साइड्रे रखीदबा आउ एथुरु आमे छोट छोट गुला बनेबा। ता पूर्वरु आमे हातरे भल भाबरे घिओ देकी हातटी को घसी नबा। तापर देखो मैं सब गुला बन नहीं छोट छोट माने गुला आम जेहेतु ये रसमलाई माने अंगूरी रसमलाई बनैबा तो से आम गुला गुड़िक छोट छोट रखा। आपड़ चाहिए जेकोसी सेप दे पारे नॉर्मली आमर रसमलाई जो एमती चेप्टा भाया सेप थाए ना सहीटा भी दे पारे किंतु मुझे छोट छोट माने बॉल भाया सेप दे दूची आउ एउटी आमे क्षीर रे परे देदबा। तो ये भाया भाव मुझे सबूक एमती छोट छोट माने गुला करिकार नहीं नेबी नहीं नेला पर ही आमे ताकू क्षीर रे ऐड करवा। देखो मुझे आपको देखा पाखापाखि मैं ये भाया भाव 3टी गुला करके नहीं नीचे एकदम आपन ताकू प्लेन करके नियंतु एकदम हाथ रे एमती गोल गोल बुलेले ना यहाँ पूरा प्लेन हो जिवो। तापर देखंतु वर्तमान आमर क्षीरटी फुटी आसिलानी। तो आम कौन करवा ना साइड्रे जो सब मलाई एमती लगी जाए ना ताकू आपण माने ये भाया भी कोरेकी मझीरे दे दिंतु बा क्षीर रे दे दिंतु। तापर देखंतु मु जो सब सुजीर बॉल गुड़िक देखंतु ये भाया भी यही साइज्रे बनईकी नहीं तो मुझे आपको ये देखी। तो आम कौन करवा ना एबे ये सुजीर बॉल गुड़िक ये क्षीर रे देदबा। आ देखो ये फुटी आसलानी तो ये टाइम आप गैस फ्लेम टी स्लो कर नियंतु। आउ जो सुजीर बॉल गुड़िक आम बनईले एगुड़ा ये ऐड करनबा और यहाँ गोटे थर भल भाव मिक्स करके नहीं नबा एवं एक गोटे दीटा फुटा आसवा पर्यंत छाड़िबा। तो बेसी समय या आपण एमती कड़ाई रे फुटेबा छाड़तुनी माने गोटे दीटा फुटा आसीगला पर ही आप बंद करदेवे जेहेतु यहाँ सुजीर बॉल अच्छी बेले बेले खोली जाए तो ये भाव आम या करिकी नबा। बर्तमान देखो मुझे भल भाव में मिक्स करके नहीं जाऊँगी ता द्वारा ये तले जमा भी बसबनी एवं क्षीर देहरे बहुत बढ़िया भाव फुटीज। देखो ये बर्तमान आम फुटिकी रेडी हो गलानी। आपको डंकी काटिक देखा देखो बिल्कुल भी किसी भी भांगिनी एकदम केते सुंदर भाव यहाँ माने हेकी रेडी हो गलानी। तो मो पाखे कि जो पिस्ता आमर थाए ना तो पिस्तार सेविंग्स थिला बा मु सेविंग्स करके रखी से गुड़िक ये मुझे बर्तमान दे देइछि। तो यहाँ परफेक्टली पिस्ता देलापर आमर जमतीका माने शॉप्रे मिले ना हलवाई शॉप्रे मिठा तो से भाया ही लुक यहाँ दब एकदम परफेक्ट रसमलाई लुक यहाँ आमको दब। तो बर्तमान आमर यही सुजीर अंगूरी रसमलाई हेकी रेडी हो गलानी। तो आपड़ कौन करूँ ना गोटे थर भल भाव मिक्स कलापर गैसर फ्लेम टी बंद कर नियंतु एवं यहाँ ठंडा करने छाड़ू। ठंडा हो गला पर आपड़ यहाँ माने ठंडा ठंडा सर्व करूँ ऊपर ये भाया भाव पिस्तार सेविंग्स देकी यहाँ टोटाली ऑप्शनल किंतु एमती देले ना बहुत सुंदर लगी थाए आउ बहुत अट्रैक्टिव भी लगी थाए। आपण ये भाव सुजीर अंगूरी रसमलाई निश्चय ट्राए करूँ आउ गोटे थर करी मते कमेंट रे कहतु आपण मानक केमती लगिला आउ यार टेस्ट केमती लगिला मते निश्चय जणातु। मु आशा करुँची आपण समस्त को मोर भिडियोटी निश्चय पसंद आसथिबो। जदि आपण मानक मोर भिडियोटी पसंद आछि ताहाले आपण आपणकर भल पाइबा और सहयोग मते एई भलिया भाबे दियंतु। मु आगो को आपण मान पई आउरी नुआ नुआ भिडियो नेके आसी परिबी। से पर्यंत रहिली नमस्कार धन्यवाद।